नमस्कार प्रणाम भैया लोग। देखा पिछलका ब्लॉग में हम दिखौले रहनी कि बीर अब्दुल हमीद धाम में आयल हैं। रोजाइन जौन जितना भी चीज़ है वो सब हम दिखावे कोशिश करते रहनी। खैर वो ब्लॉग बढ़िया हो गई है। आज हम आप लोगों के सब कुछ दिखाई। तो देखा ये जौन वीरता के प्रतीक वीरता का जौन स्मारक वीरता का जौन ये मीनार बनल बा। एक बाद चल जाए यहाँ देखा पीछे एगो जीप आप लोगन के लौकत है खड़ी। ये जीप मतलब बहुत ऐतिहासिक जीप है भैया लोगन। ओकरे जस्ट आगे जौन है स्टेचू बनल है। चला पहले आप लोगन के जीप वगैरह का पूरा दर्शन करवाई दिखाई कि भैया जीप के देखले के बाद ही लगेला कि भैया लोग कितना जौन हमन के सैनिक होला वो जौन है बॉर्डर पे कितना हिम्मत से जौन है लड़ाई करेला आगे बढ़ेला। देखा है जीप पर हम आ गल बानी और देखा एकर ऊपर जौन है आप लोगन के लौकत हुई जौन से गोला बारूद निकलेला और दुश्मनन के यही से जौन है पूरा एकदम परस्त कैल जाला भैया लोग। तो एक देख के ना थोड़ा सा अंदर से खून में उबाल मारे लगेला। देखा पूरा गाड़ी की स्थिति थोड़ा खराब है काहे से यही जगह ने के खड़ा कल गई बा। एगो प्रतीक मानल गल है एगो स्मारक के रूप में एगो मतलब एगो जैसे कहल जाला ना कि एगो आदमी का पहचान होले या तो फिर ओकर एगो इतिहास होला ओकरे खातिर जौन है पूरा जीप के रखल गल है। हालांकि देख के एकदम वास्तविकता वाली महसूस हुई। ऐसा लगी कि जीप अगर बाहर निकली तो तुरंत जौन है दुश्मनन के जौन है सीना एकदम छलनी कर दी भैया। देखा एकदम मजा आ जाला। यहाँ जे भी समय पावे भैया आवा लोगन। अब देखा आखिरी में हम दिखावत हैं। देखा ये हमारा वहाँ बीर अब्दुल हमीद जी और उनका धर्मपत्नी जी यहाँ उनका स्टेचू बनल है भैया लोग। तो जे भी आवेला यहाँ आके माल्यार्पण करेला आशीर्वाद लेला भैया लोग। तो देखा हम वही दिन आल ही और यही के साथ ब्लॉग के ख़त्म करब। आप सब लोगन के हमारी तरफ से जय हिंद वंदे मातरम। हमारे देश का जितना भी सैनिक हुआ उनके अच्छे स्वास्थ्य का हम कामना करत हैं और चाहते हैं कि देश हमारा हमेशा आगे बढ़े। और वीर सैनिकन के हम फिर से प्रणाम करत हैं। जय हिंद भैया लोग।